इयमददाद्रभसमृणच्युतं दिवो दासंवध्र्यश्वाय दाशुषे या शश्वन्तमाचखादावसं पणिन्ता ते धात्राणि तविषा सरस्वती इयं शुष्मेभिर्विसखा इव रुजत्सानुगिरीणान्तविषेभिरूर्मिभिः पारावतघ्नीमवसे सुवृक्तिभिः सरस्वतीमाविवासे मधीतिभिः सरस्वती देवनिधो निबर्हय प्रजां विश्वस्य वृषयस्य माजिनाः उत क्षितिभ्यो वनीरविन्दो विषमेभ्यो अस्रवो वाजिनीवती प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्र्यवतु त्वा देवी सरस्वत्युपब्रूते धने हिते इन्द्रन्नवृत्रतूर्ये त्वं देवी सरस्वत्यभावाजेषु वाजिनी रदा पूषे वनः सनिम् उतस्या नः सरस्वती घोरा हिरण्यवर्तनिः वृत्रघ्नीवष्टिसुष्टुतिम् यस्या अनन्तो अहृतस्त्वेषश्च रिष्णुरर्णवः अमश्चरतिरोरुवत् सा नो विश्वा अतिद्विषस्व शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणीं विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भव मे सदा नित्यं पद्मं दयां देवी अस्मकेशर नन्दिनीं सा मां पातु सरस्वतीं भगवतीं निःशेषजाड्यापः। जय